सही कहल गइल बा कि माई ऊ दरिया है जेकर कौनो किनारा ना होला। यही से कहल गइल बा कि जियते जी माई के कहल हर बात के मान लेवे के चाही, ना तो अगर माई ना रही तो पछतैला के सिवा और कोई रास्ता ना दिखाई दे। एक कहानी के जरिए हम वो लोग के आईना दिखावे के चाहतनी जे माई के कदर ना करेला, जे माई के अनादर करेला।